कोरोना भाइरसया थ्व महामारी यानाः चाहिँ संसारय् लकडाउन जूगु टाइमय् झीगु नेपाल नं लकडाउन जुयाः चाहिँ गु आः थ्व 2 ला बिते जूगु टाइमय् जूगुलिं न्यून वर्गया लागि धकाः सरकारं गु किसिमं सुरुवात यानाः चाहिँ इमिगु समाधान जुजुं वन। आः इमित ला लँय् नं नये दु, सरकारं ब्यूगु राहत नं इमित दु। झीगु मध्यम वर्गया लागि धकाः थ्व आः झी त्यो आः जूगुलिं झीगु भुतू नं मच्याइगु अवस्था चाहिँ आः कम से कम 10न्हु तक भुतू चायेमा धइगु हिसाब किताबं एकदम समस्या जूपिं धकाः चाहिँ थ्व उपत्यकायापिं झी रैथाने व झीगु समुदायया लागि धकाः चाहिँ झीसं चाहिँ 5 न्हु दत झीसं थ्व कार्यक्रम यानाच्वनागु। थ्व राहत मखु, थ्व ग्वाहालि धकाः थुइकादिसँ। सरकारं यायेमाःगु ज्या झीसं यायेमाल, झीत थ्व हेपय् यानाच्वंगु धकाः झीसं ताय्‌केमाल धकाः चाहिँ झीसं यानागु खः। अले थ्व सरकारं झीत गु लकडाउनया दुने तयाः नीति नियमत नं पास यानाच्वंगु दु। थ्व भूमिया खँ, अले झी गुथिया सुझाव समितिया खँ, अले आः संस्कृतिया झीगु भाषाया इमित अनिवार्य यायेत्यंगु खँ, जस्तै पनौती झीगु नेवाः बस्ती झी नेवाःतय्‌सं चाहिँ न्याये दु धकाः गु निर्णय याःबलय् दबाब यानाच्वंगु खँ, अले घरपतित झीत बालं च्वनीगुलिं प्यले यानाच्वंगु खँ, थ्व सिनारियो चाहिँ झी एकता जुइमाः धइगु हिसाब किताबं, स्वनिगः छथाय् जुयायेमाः धइगु हिसाब किताबं झी भक्तपुर, ललितपुर, येँ, दक्वथाय् तोखा, बनेपा आदिपिं अन नं वनेत्यनागु दु। उकिं जूगुलिं झी चाहिँ गु 250 वर्ष न्ह्यः झी येँ, यल, ख्वप धकाः विभाजित जुयाच्वंगु खः। थुत आः छथाय् हयेगु लागि थ्व छगू किसिमया ग्वाहालि नं खः। सुथं परे जुल धाःसा उखें थुखें ग्वाहालि याये फयेमा धइगु हिसाब किताबं झीसं यानाच्वनागु। आः जिमिगु गच्छें व क्षमतां भ्याः जूतले आः यानाच्वनी थ्व। लकडाउन हानं थपय् जुल धाःसा हानं झीसं कुतः यानाच्वनी। झी उपत्यका सडक विस्तार संघर्ष समिति हो, अले उपत्यका सरोकार मञ्च धकाः चाहिँ झीगु मेन उद्देश्य धइगु हे उपत्यकाया समस्या झीगु सरोकार धकाः वयाच्वनागु दु। छाय्‌धाःसा उपत्यकाय् गुलि नं समस्या जुइबलय् झीत परे जुइबलय् गनं नं झीसं ग्वाहालि काये फुगु अवस्था मरु। उकिया लागि हे छगू छगू संस्था चाहिँ खडा यानागु खः। थुके दक्वं झी उपत्यकावासी, रैथाने, अले झीगु समुदाय धइगु थुके दक्वं अथे जुइगु किसिमं सडक विस्तार जक धायेबलय् सडक पीडित जक धाःगु नं थुत अपग्रेड यानाः चाहिँ उपत्यका सरोकार मञ्च धकाः थ्व गठन यानागु। मेगु ला थुलि हे दु। आः त सुभाय्।